हे भगवती वीणा दायिनी, हे महामाया दाई ओ। बैसाखू भाई, ए मेर काय होत हे यार, एकदम सजाए हे। ते नी जानत हस, एतवार के तो हांका डाले रहिसे, रामायण होही करके। अच्छा, बाबू ह बतात रहिसे, ए साल हमरो गांव में रामायण रखही करके। हव, उही ह होत हे, मानस गान सम्मेलन आज से चालू होही। सुने बर आबो यार, मजा आही। हैं? काय मजा आही सुने बर आबे त? भंडारा में फुल खाए बर मिलथे भाई, अउ चाहा बांटे ला आनथे ना, त दू ठन लेथों मैं हा। मतलब ते रामायण सुने बर नी आस? त इहाँ रामायण सुने बर कोन आथे भाई? आथे ना, कइसे नी आही? कोनो सुने बर नी आए भाई, सब नाचे बर आथे। आजकल रामायण ह रामायण हो गे हे। रामायण वाला मन तो अच्छा व्याख्या तय कर लेथस। कइसे? तुमन काबर दुनों झन मुंह ला उथार दे हो? अरे मुस्कुराइए, आप कोमा खान में हैं। काला मुस्कुराबे बैसाखू भैया, इहाँ बाबू ला कुछ चीज बर पैसा मांगबे, त वो हुदेरथे। काय बर पैसा मांगे रहेस तोर बाबू ला? वो कहूँ नहीं, खवा खाए बर मांगे रहे हूँ। हाँ यार, बाबू दाई मन ला पैसा मांगबे, त अइसनेच करथे। पता नहीं कहाँ ले पैसा आही यार। तोर बाबू हा ये रामायण करे बर कतका चंदा दिसे जानथस? नहीं तो। 551 रुपया दे हे तोर बाबू हा चंदा। तो पैसा काय करही? अरे, बड़े बड़े रामायण मंडली वाला मन आही तेला दिही जी। बैसाखू भाई, चलो ना यार, हमू मन रामायण मंडली बनाबो, खूबेच पैसा मिलही भैया। हाँ यार, कुछु काम बूता करे के जरूरत नहीं, बस गाना बजाना हे अउ पैसा के पैसा। ये जतका आसान लगथे तुमन ला, ओतका आसान नो हे। बैसाखू भाई, लेकिन एमन बात तो सहीच कहत हे यार। हव भाई, पैसा कमाना हे त चलो हमू मन रामायण मंडली बनाथन। हाँ, रामायण मंडली तो बना लेबो, लेकिन कोन कोन काय काय गाहू बजाहू? बजा लेबो ना बैसाखू भाई, ओकर टेंशन नी हे। अरे लेकिन हमन ला लेगी कोन बुकिंग करके? वो सम्मेलन वाला मन नी लेगी? अरे वो मन हमर जैसे मंडली ल पूछय घलो नहीं, वो मन धुरिया धुरिया के बड़े बड़े मंडली ल बलाथे। बैसाखू भाई, ऐसे कोई रद्दा नी हे जेकर से हमर रामायण मंडली ह छत्तीसगढ़ में फेमस हो जाए? हवे ना, काबर नहीं हे? आजकल कोई चीज इम्पॉसिबल नहीं हे, एवरीथिंग is possible. काय रद्दा हे भाई? अरे पहली रामायण मंडली बना ले, ओकर बाद वो सीजी स्टूडियो यूट्यूब चैनल वाला ल बला ले। त वो काबर हमन ला पैसा दिही जी? अरे पैसा थोड़ी बबलू, ओकर यूट्यूब चैनल में हमर रामायण ला डलवा दे, तहन देखबे पूरा छत्तीसगढ़ में कैसे फेमस होही। बाप रे, सही में अतका फेमस हो जाही हमर मंडली हा। भाई हो, त चलो हमू मन समिति में अध्यक्ष, उपाध्यक्ष, कोषाध्यक्ष चुन लेथन। काबर जी, अध्यक्ष कोषाध्यक्ष चुने से मंडली थोड़े बड़े होही। मंडली ल बड़े होय बर नी कहत हूँ भाई, धुरिया धुरिया रामायण पढ़े जाबो, जादा जादा पैसा आही, त हमला कोन राखी? अरे, अभी घर ह बसेच नी हे अउ लुटेरा आ गे यार। चलो भाई हो, हमू मन रामायण मंडली बनाबो, तहन धुरिया धुरिया जाबो गाय बजाय बर। चलो ठीक हे भाई, यहू ल करके देख लेथन। त रिहर्सल काकर इहाँ करना हे, तेला बताओ। ए ठीबू इहाँ करबो ना, ओकर घर में जगह हवे रिहर्सल करे के लई। हाँ, चलो ठीक हे फिर, आज रात के खाना वाना खा के ठीबू घर इकट्ठा होना हे रिहर्सल में। हाँ। हाँ भाई। बैसाखू भाई, अब हमर रामायण मंडली के काय नाम राखबो? खुशबू मानस परिवार कोमा खान। काबर हंसत हो यार? अरे खुशबू मानस परिवार रखबे, त हमर में खुशबू काकर नाम हे? त जेकर नाम रही तेकर से रखना हे का? अउ नहीं तो का, जेन ह टीम के गायक गायिका रथे, ओकर नाम से मंडली के नाम रहिथे। मोला का पता भाई, खुशबू नाम राख देबो तो ज्यादा चलही सोचत रहेंव। बैसाखू भैया, जय गुरुदेव मानस परिवार राख देथन। हाँ यार, यहू बढ़िया नाम हे, जय गुरुदेव मानस परिवार कोमा खान। हाँ चलो ठीक हे फिर, ठीबू घर मिलथन सबो झन। हाँ। अरे, ठंडे ठंडे पानी से नहाना चाहिए। रे, मजा आ गया भैया आज तो। अरे जल्दी नहा के बाहर निकलो ना यार, इहाँ टेंशन हवे तुमन ला नहाए के उसरे हे। हमर रामायण ला बनाए एक महीना हो गे, आज तक कोई फोन नहीं करे बुकिंग बर। अरे वो सीजी स्टूडियो यूट्यूब चैनल वाला हमर वीडियो डालेच नहीं हे भैया। रे, हो, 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 हो। काबर नहीं डाले वीडियो ला? पूछे हस का ओला? हव, पूछे हव। तुहर ह लोकल मंडली हे, अउ आजकल लड़की मंडली ह चलथे कथे। अच्छा, मतलब लड़की मंडली होतिस त यूट्यूब चैनल में डालतिस। अब ओकर केहे के अनुसार तो वइसने हे। बाप रे। ओ पिथौरा वाला मन फोन करे रहिसे बैसाखू भैया, के झन लड़की आही कहिके पूछत रहिसे। यहाँ काय लड़की लड़की पूछथे सब कोई जी, लड़का मन रामायण नहीं पढ़ सके का? पता नहीं बैसाखू भाई, रामायण पढ़े बर बलाथे कि लड़की ला देखे बर बलाथे ते। रे, अच्छा, वो बिंदावन वाला मन 2000 भर देबो कहत रहिसे, जाना हे का? चलो ना यार, चल देथन, खाली हन तेकर ले। हाव, सही बात हरे। कब हे जी? काली हावे गो। अरे तुमन हुंकारू मत दो तो यार, चलो जल्दी नहा के निकलो। अरे कैसे करत हस रे? ओला काबर गधा कस उठाए हस? चलो निकलो जल्दी। अरे वो 2000 देबो कहत हे, तिहाँ जाबो यार, चलो, चलो निकलो, चलो। हाँ निकलत हन यार, रुक ना, एक महीना बाद तो नहात हन। हैं? कैसे? अरे ये टूरा ह जड़कल्ला भर नी नहाए ना। हेलो, हेलो, ये आगू डाहन के लइका मन हल्ला मत करो ना जी। कहाँ हल्ला करत हन गा? चुपचाप तो बैठे हन। अरे मैं तोला थोड़ी कहत हूँ, जेन हल्ला करत हे तेन ला कहत हूँ। हाँ, बोलो सियावर रामचंद्र की। जय। हाँ, बड़ खुशी के बात आय कि प्रत्येक वर्ष के भांति ए वर्ष घलो रामायण मानस गान के आयोजन हमर गांव में करे गे हे। तो हमर बीच पहला मानस मंडली बैठ चुके हे, जय गुरुदेव मानस परिवार। हव, बहुत ही फेमस मानस मंडली, जेला यूट्यूब में सुने होहू, देखे होहू। हैं, यूट्यूब में देखथन ते वाला जय गुरुदेव मानस परिवार नहीं होय हा। हैं? त नाम के भोरहा में एकर मन के बुकिंग होय का जी? भारी बेइज्जती होत हे बैसाखू भाई, एक तो 2000 में बुकिंग करे हे अउ एकर नाटक ला देख। अरे, गलती होगे भाई, ये जय गुरुदेव मानस परिवार वो नो होय जो यूट्यूब में चलथे। भैया, सबो सेटिंग होगे, चालू करन? हाँ, हाँ, एक एक रुक ना, ये अतिथि मन के स्वागत हो जाथे, ओकर बाद चालू करहू। अतिथि मन के स्वागत करना रहिस त हमन ला काबर बैठारे यार इहाँ? हाँ, अतिथि मन अभी नी पहुँचे हे, त आवव प्रस्तुत हे जय गुरुदेव मानस परिवार। त लेवव, मंच, माइक अउ दर्शक दीर्घा 3 घंटा के लिए तुमन ला समर्पित हे। हाँ, 3 घंटा? हाँ, लेवव भाई, शुरू करो, चलो। हाँ, बैसाखू भाई, पेट बजाए के डंडा ला भुला गेंव। तहूँ यार, अभी कैसे करन? हाथ में बजा। ले जी, तुम्हार सेटिंग होगे होही, त चालू करो। हाँ। लखन सिया रामचंद्र की जय। हे भगवती वीणा दायिनी, हे महामाया दाई ओ, ज्ञान दे, वरदान दे, ताल मा सुरताल दे। सुत उठ तोर पइयाँ लागंव दाई ओ, मोला चरण के धूल दे माँ, मोला चरण के धूल दे। हेलो, हेलो, हाँ, 1 मिनट। का होगे जी? हेलो, हाँ, हमार अतिथि मन पहुँच चुके हैं, तो हमार अतिथि मन के स्वागत के लिए मैं जेकर जेकर नाम लेवत हूँ, ओमन आ करके गुलाल लगा करके ओकर स्वागत करहू भाई। हाँ, तो हमार अतिथि के पहला स्वागत के लिए नाम है, आ जाए भाई जल्दी गुलाल लगा करके। बैसाखू भाई, आधा घंटा होगे यार, एकर मन के स्वागत सिरायच नइ हे, अभी तो उद्बोधन घलो बाँचे हे। अब का कर सकथन भाई, चुपचाप उद्बोधन ला सुन। एमन रामायण सुने ल थोड़ी बलाए हे, अतिथि के स्वागत करे ल बलाए हे, ओकर भाषण सुने ल बलाए हे। हेलो, हेलो, हाँ, अतिथि स्वागत अउ उद्बोधन के बाद अतिथि मन से निवेदन हे, ओमन आ करके आसन ग्रहण करें अउ रामायण के आनंद लें। शुरू करबो भैया? हाव, हाव, अतिथि मन आ गे हे, ले शुरू करो। लखन सिया रामचंद्र शंकर हरि ओम। या अवतारी करुणा अवतारी विपत के हरैया दाई ओ, जनम जनम के भाग जगा दे वो, जय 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 कल्याणी वो। मानुष योनि ला कोन पूछय वो, देवता घलो गुनगुनाथे वो। हेलो, हाँ, 1 मिनट जी। हाँ, आप जम्मो झिन बर एक ठन सूचना हे, कौशल्या भंडार गृह में भोजन पक चुके हे। जेन भी माता बहिनी मन भोजन नी पाए होहू, ओमन कौशल्या भंडार गृह में जा करके भोजन प्राप्त कर सकत हो। हाँ, ले भैया, शुरू करो। संचालक महोदय भैया, आपसे हाथ जोड़ के निवेदन हे, जतेक भी सूचना हे, तेला पहली बोल ले, ओकर बाद फिर हमर रामायण शुरू करबो। नहीं नहीं, होगे होगे, पूरा सूचना होगे। ले चालू करो। बोलिए राजा रामचंद्र की जय। तो आवव, विद्या के देवैया माँ शारदा के वंदना, ओकर पश्चात आप मन ला ले चलबो कथा प्रसंग की ओर। बोल दे राजा राम, सियापति रामचंद्र की जय। हंस के सवारी दाई वो, ज्ञान के देवैया दाई वो, कल्याणी महामाई हे शारद माई वो, कल्याणी महामाई हे शारद माई वो। हेलो, हाँ, एक मिनट। हमर बीच अभी अभी हमर माई पहुना घलो पहुंच गे हे, तो एकर स्वागत के लिए मैं हर